जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। आगू बढ़थन अउ खबर मन ल देखथन विस्तार ले। महंगाई के समस्या ल लेके प्रदेश कांग्रेस द्वारा एक बार फेर केंद्र सरकार ल घेरे गए हे। महंगाई आज राष्ट्रीय आपदा बन चुके हे। केंद्र सरकार लोगन के जेब म डांका डारत हे। ये सब बात कहत हुए प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष मोहन मरकाम ह केंद्र के मोदी सरकार ल जिम्मेदार बताए हे। प्रदेश कांग्रेस मुख्यालय राजीव भवन म पत्रकार मन ले चर्चा करत हुए मोहन मरकाम कहिस के 7 बछर म महंगाई कई गुना बढ़ गए हे। सब तरह के खाद्य पदार्थ के कीमत म भारी वृद्धि होए हे। उद्योग अउ कारोबार बुरा तरह ले प्रभावित हे। देश म रोजगार के संकट उत्पन्न हो गए हे, जेकर ले बेरोजगारी बाढ़त हे। रसोई गैस और मिट्टी तेल के दाम रोज बढ़ रहे हैं। खाने के तेलों के दाम दुगुने हो गए। रसोई पर बोझ अभी और बढ़ेगी। जब जनता की जेब में पैसा डालना चाहिए, केंद्र में बैठी माननीय नरेंद्र मोदी जी जेबों पर डाका डाल रहे हैं। पिछले